लेंडी बोला। तो वो आडानी याडी फेर वो टाइमेन ढावला बोला, गीत बोला, लेंडी बोला। पण वो माईती घणो मोटो अर्थ निकळतो तो, पण तम हम जाणे कोनी क छाणे कोनी। मारी याडी फेर वो टाइमेन केलागी, काई केलागी? वीरा रे सोनो पितळ तारो देश रे। ए वीरा रे गोरी हवेली मारे सरा। ए सोनो पितळ तारो देश रे। वीरा रे गोरी हवेली मारे सरा। हो, हो, हो। वीरा रे सोनो पितळ तारो देश रे, वीरा रे धोळीसी हवेली म रेस रे। मारी आडानी याडी फेर वो टाइमेन केलागी, देखो मार गोर भाई वो केलागो, अंधारेर माई मत रीजो केलागो, आयेवाळो जे काळ छ, हे तमार हमार छ केलागो, आणि दिल्ली जे संसद भवन छ, जो की राष्ट्रपती वत्ती बेटो बेटो सारी सूत्र हलावच, वत तमार हमारो काळ रेवाळ हतो। वत तमार हमारो काळ रेवाळ हतो, पण तमेन वाते समजी कोनी। आज जर तांडेर माई मारी याडी भेने गीत बोली, ढावला बोली, लेंगी बोली, तो तमेन हमेन वाटच की काई भाकड गीता लगाड दिनी को आप। काई भाकड गीता लगाड दिनी को, अन आपण जो कोणी वो लावणी सामूच जायला। पण मारी याडी भेने जर टाइमेन गीत लस ध्यान देन सांभळो, बारीक बारीक अर्थ निकळच, मेन बारीक बारीक अर्थ निकळच। करतानी केर छ मना। मारी बाई ये दुधिया तळाव।